तो संगवारी हो, हमन अभी जात हन नानी यहाँ, तो आप मन के हमन के व्लॉग में बहुत बहुत स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो चलो, आप मन व्लॉग में बने रहो, जल्दबाजी से वीडियो बना। पैसा नहीं तो मत धर। वो तो मैं धरे, पैसा तेला पर्स कर लेना। हाँ, चल, चलो। रंग राखे रे। वाह, दू चाय। भटगांव? धनगांव। उसमें है, सेवाई है। खा लेती है तो। हमन जात हन नानी घर। थोड़ी देर में मिलबो हमन। थोड़ी देर में मिलबो हमन। तो संगवारी हो, मोर नानी गांव हरे धनगांव और हमन पहुंचने वाला हन नानी के घर। तो संगवारी हो, नानी मोला यहाँ पे बोलत रहिस हे कि तोर शादी हो गे हे बेटी, तो वहाँ जाए के मन नइ करे, एकदम सूना सूना लगथे तोर बिना करके। तैं मोला बार बार पूछस, का खाबे नानी, का बनाओ नानी, का सब्जी खाबे नानी करके। तो हाँ संगवारी हो, नानी आए रहा ना, तो मैं पूछा हूँ ऐसी, का खाबे नानी करके। यहाँ पे ना एकदम बैकग्राउंड में सबके सब बातचीत करत रही संगवारी हो, काबर कि मोर नानी के, नानी बोलथों, मोर मामा के बेटी के ओकर शादी फिक्स होत हवे, त सब झन बात बात करत रहिस हे, मम्मी मन, मोर बड़े दी मन और मामी वामन सब बातचीत करत रहिस ना। तो यहाँ पे मोला ना वॉइस ओवर करे बर लागिस संगवारी हो। तो आप मन ना व्लॉग ला पूरा तक देखो और वीडियो ला लाइक जरूर करो संगवारी हो। और नानी हन एकदम ना बात करत करत रो देथे संगवारी हो, काबर कि ओह बहुत बुजुर्ग हो गए हे, बिचारी बर एकदम दुख लागथे संगवारी हो। और ओकर ना एक ठन हाथ भी ना थोड़ा सा ना टूटा टाइप के हो गए संगवारी हो, इलाज चलत हे अभी। तो यहाँ पे ना मोर नानी ल देख सकत हो संगवारी हो। फिर हमन ये दे मोर सुंदरू बेटू, तो नानी ला मैं समझात रहेंव संगवारी हो कि नानी रोबे मत, दरबे मत, अच्छा से खाबे पीबे, अच्छा से रहिबे करके मैं बोलत रहेंव। और जब भी आबे ना संगवारी हो तो नानी रो डालथे बिचारी हर, और वहीं पे ना तो वही वाला सब ला मैं ना समझात रहेंव नानी ला। तो ओकर बाद संगवारी हो यहाँ पे देख सकत हो चार जनरेशन वाला हमन फोटो शूट करे हन। सबसे पहले नानी, फिर मोर मम्मी, फिर मोर बड़े दीदी, ओकर बाद किट्टू, चार जनरेशन संगवारी हो देख सकत हो यहाँ पे। लाइन के बार पूरा चार जनरेशन आवे। तो बारी बारी से सब फोटो शूट करे हन संगवारी हो। बहुत दिन बाद मिलना जुलना होथे और शादी के बाद तो बार बार आना जाना नहीं हो, इसलिए ना बारी बारी से फोटो शूट करत रहेन संगवारी हो। फिर मम्मी पापा के साथ में खिंचाहन मोर संगवारी हो याद के लिए। और मोबाइल वीडियो फोटो के जरिए ही हमन याद ला कैप्चर करके रख सकथन संगवारी हो। और पता नहीं ये समय वापस आही कि नहीं आए, तो ना वही हमन चीज़ सोच के ना ये याद ला कैप्चर करत रहेन। और नानी ला हमन ना बोले रहेन संगवारी हो कि फोटो खींचबो करके, तो बिचारी हर ना खिंचात रहिस। यहाँ पे देखो संगवारी हो, किट्टू के साथ भी खिंचात हवे। तो चलो आप मन ना व्लॉग ला रियल वॉइस के साथ एंजॉय करो संगवारी हो। ओकर कति हाथ में चुमा लिही। उल्टा बैठे हे। उल्टा बैठे हे ना। बेटा, स्माइल करो। संगवारी हो, दे हमर एक झन मामी यहाँ आए हन, ओमन के बारी म दिखा, मस्त बारी लगाए हे संगवारी हो। देखो ये दे आड़ा मुड़ा, ई हमरा जमीन हे मामी। का मूंगफली खाना हे? घरेच खाए भाई आलू। लाल आलू, बढ़िया हे आलू। संगवारी हो, अभी हमन आए हन एदे बगीचा म। जोर जोर से त बोल। संगवारी हो, एदे हमन आए हन, एदे देखत हव, आलू पूरा मस्त आलू हे सब ह। एदे पूरा ओती, चलो संगवारी, मैं आप मन ल ओती दिखात हव। एदे संगवारी हो, ए मस्त टमाटर हे। पके नहीं हे, पके नहीं हे दे। संगवारी हो, ओती फल्ली कथे। त चलो फल्ली में चलथन। ए संगवारी हो, केला। मस्त मस्त फले हे। बेटू, ऊपर देख केला को। हाँ, देख डाली हूँ, देख डाली हूँ। संगवारी हो, चुंदे हे। संगवारी हो, चलो मूंगफली दिखाथंव आप मन ला। अउ ते कतक दूर ला हे मम्मा? दे। देख संगवारी हो। तो संगवारी हो, चलो अब मूंगफली से मिलवाथंव आप मन ला। ए, पकड़ो ना। दे। ए संगवारी हो, फल्ली के पेड़ हे दे संगवारी हो, पूरा ओती तक हे संगवारी हो, पूरा मस्त। संगवारी हो, मैं आप मन ला ओती ला दिखाथंव। अउ दे ओती मम्मी मन करत हे, दे नाना संगवारी हो ओती। संगवारी हो, मूंगफली एदे जड़ में उगे रथे ना, एदे मूंगफली पूरा ओती तक हे मूंगफली। संगवारी, मैं आप मन ला कुछ अउ दिखाथंव। एदे संगवारी हो, एती, एदे कोहड़ा बड़ी का कहिथे त, एदे संगवारी हो फले, ए दू ठो फले संगवारी हो। संगवारी हो, का कहिथे ला त भुला गे। त संगवारी, मैं आप मन ला केला दिखाथंव। चलो संगवारी, मैं आप मन ला केला दिखाथंव। ये तो पूरा बोरा आलू, एक बोरा आलू। एमा का हे संगवारी? एमा भी आलू, दो बोरा आलू हे, दो बोरा आलू। अउ संगवारी हो, केला मस्त, केला मस्त, केला के पूरा पेड़ संगवारी हो। ये दे, अभी मूंगफली नहीं पड़े हो ना? संगवारी हो, मैं आप मन ला ओती दिखाथंव। ते टमाटर मस्त, ये संगवारी, ये संगवारी मस्त, पूरा केला, भुट्टा, का का पेड़ हे त सबला जगा दे हे। ये दे संगवारी, अतका पेड़ हे, ओतका जगा दे संगवारी हो। एमा गुच्छा गुच्छा फले संगवारी हो। मासी हाय करो, मासी हाय करो। छोटे छोटे संगवारी हो, दू ठा चूल्हा हे, एक ठा एती, एक ठा एती। संगवारी हो, टेडी छाटा हे, फेंका हे मस्त। प्याज भाजी बना दे, जा बेटा, वीडियो प्याज भाजी के। संगवारी हो, ए दे प्याज भाजी मस्त, पूरा ओती तक हे संगवारी, ओती तक दे, ओती तक हे पूरा। संगवारी, पूरा प्याज, प्याज भाजी, भाजी, प्याज भाजी। ए दे संगवारी हो, मस्त प्याज भाजी। ए दे पूरा तक हे संगवारी। संगवारी हो, ए दे लाल भाजी। इधर, इधर, इधर। भाजी। ए दे संगवारी हो, ए दे मोर ममा, मोर ममा के ए दे तोला का कथे? तराजू। तराजू। का कहिथे त? का कहिथे त मोला नहीं पता। संगवारी हो, ए दे मम्मा केला तोड़ही अभी, ओ दे केला तोड़ही अभी, ओ दे मस्त से आठे कले के अउ आलू बिछाए हे दे। मौसी टोकरा लेके आए, का कथे त? ये दे, केला ल टोरबो अभी हमन संगवारी हो। ये दे मोर सुंदरू बेटा, ओतका टाइम खपला गे रहिस सोनू, सुंदरू ह। देख के ममा, गिरबे झन। संगवारी हो दे, ममा हा ओ दे केला तोड़त हे, केला तोड़त हे दे, अब तोड़ डारिस। संगवारी हो, ते नी बनत हे संगवारी हो, अबे दे। ममा ह चढ़ही, ए दे ममा ह चढ़ही संगवारी हो, ए दे। दे। नी बनही त महूँ चढ़िहौं। नान बेटी लइका कइसे चढ़ही संगवारी हो। त संगवारी हो दे, ए दे। मुकेश ममा तोड़त हे केला। ए दे संगवारी हो, ए दे मौसी। टोकरा लेके धरे हे, धरे हे संगवारी। लेकिन बेटा, तोर टोला में तंग केला ला बनाबे। ए दे संगवारी हो, तोड़थे, देखत रहिहा, देखत रहिहा संगवारी हो, ए दे, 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 दे। कइसना तोड़थे, ए दे, देखत हस? कइसे कहत हवो, सुनाइस नहीं देते। चाकू छुरा ले आ, चाकू छुरा। संगवारी हो। तो संगवारी हो, ये का हरे, आप मन कमेंट करके बताहू, मोर मामा मन के हरे। चलो ठीक है संगवारी हो। हमन नानी घर से आ गे हन, एदे शाम के खेलत हे किट्टू ओकर मौसा ह बास्केटबॉल। का करत हस ओ किट्टू? हाँ। और आज हमर गांव के बाजार हे। गुड संगवारी, गुड। गार्डन एक नंबर दिखत किट्टू, एक नंबर दिखत हे गार्डन। टिंग, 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 टिंग। गार्डन मस्त दिखत ना। मैं इमली नहीं डाला था। जिमी जिमी कांदा कांदा। टमाटर में भी तो खट्टा होथे बाबू। हाँ, लेकिन मैं अतना जिमी कांदा बनही बाबू। हाँ। टाइम लाग जाही यार, संकेरे शुरू करना रहिस ना। संकेरे बना ओकरे। काला भात ल। सेमी? ते का बूता करत हस ओ मम्मा? संगवारी हो, ए दे, देखत हे रसिया ताश खेलत हे ओदे। और हमन फर्स्ट विनिंग जीत चुके हैं। त संगवारी हो, दूसरा वाला। ताश खेलत हे, आधी रात के, मतलब 11 बजे रात ताश खेलत हे। अउ ए दे, देख, अउ ओकर देखा। ये जो ठगनी सुते के नाटक करत हे। ए दे संगवारी हो, देखे नाटक करत हे, ए दे। ए दे संगवारी हो, बिलई। मैं मई कर दे रे, मैं मई कर दे। तो संगवारी हो, पता है हमन ना कल कोरबा जाबो अउ एमन सारंगढ़। यस संगवारी हो। तो संगवारी हो, ओकर बाद हमन कब मिलबो बेटा? छुट्टी टाइम। छुट्टी टाइम मिलबो हमन, है ना? हाँ यार। तो संगवारी, पता है, एमन ताश खेलत हे। अउ हमन ला नहीं खेलात हे। हमन चार झन खेलत, देख सकत हो, ये देखो। चार झन खेलत संगवारी हो। अउ हमन ला नहीं खेलात हे। लूडो में हमन ला हरा दे रहिसे। ठीक कहे ना? हाँ बेटा। एला हरा दे रहिसे तीन चार घा। त भाग गे रहेन हमन। का संगवारी हो, पता है? अब पता है संगवारी हो, ये सीजी स्टार है मोर बेटू हा, एक पिक्चर आने वाला है अगस्त में। आप मन जाहू जरूर देखे बर, है बेटा? हमर बेटा मोला तो ऑटोग्राफ दिही जी। ए संगवारी, मैं एंडी लगवाया। कलर नहीं आए बेटू, ये दे। दे संगवारी हो, एती कराची गे हे। ए दे, एती राज्य है कि अब बिच्चे देखा, मच्छर आके गिसे जगह ले। त मच्छर आके गिसा हुआ है हो, देखे हो है? चलो उनके कुछ डायलॉग सुना दो। ता संगवारी हो। अरे मच्छर चाब के गइसे हमन ही कहे ना। और हमन का साग खाएन तो बता दे, जिमी कांदा। जिमी जिमी कांदा कांदा। और एकदम यम्मी। आलू आलू कांदा कांदा। और एकदम यम्मी बने रहिस, पता है संगवारी हो, जिमी कांदा। और एकदम यम्मी बने रहिस संगवारी हो, जिमी कांदा, हाँ, पता है? मैं चाट चाट के खात रहे संगवारी, पूरा प्लेट से खाता रहे। और सेमी के भुंजा भी बने रहिस हे, एकदम यम्मी वाला। अगर आप मन ला भी खाना है तो हमन के घर आ जावा, घर दीपा मस्त मस्त बनथे यहाँ, खा लिया, हाँ। हाँ, कल के बिरयानी भी मजा आ रहिस ना बेटा? पता है संगवारी हो आप मन ला? ये देखो हमारी वो टटाई, कछुआ। तो संगवारी, तो चलो आप बाय बोल दो बेटा। नहीं। तो और क्या ही बोलेंगे अब संगवारी लोग को? तो संगवारी लोग को बोलते हैं, आप लोग ना वीडियो को लाइक करना और चैनल को सब्सक्राइब कर देना प्लीज। चैनल को लाइक करना और वीडियो को लाइक करना, चैनल को सब्सक्राइब करना। का? हम जीत गए हैं तो। एक बार जीत गए। तो गाइस, चैनल को सेकंड बार चलिए अब। सेकंड चला थे। तो गाइस, चैनल को सब्सक्राइब करना एंड लाइक करके जाना, ओके? ओके। ओके। तो मिलबो अब दूसरा व्लॉग में संगवारी हो, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। किट्टू ले हे वाला वीडियो बनाए पड़ा, तो देखो, मोर चैनल जय जोहार, जय छत्तीसगढ़, संगवारी।